संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब के चैनल मीनू साहू ब्लॉग में एक नया वीडियो के साथ। तो कैसे हो संगवारी हो आप मन? सब बढ़िया हो ना? मैं भी बढ़िया हवों। और संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो की शुरुआत मैं हा अभी करत हवों और टाइमिंग लगभग हो चुके है 10 बजे के आसपास हो गए है ना। तो अभी तो मैं हा खाना बनात हों संगवारी हो, एती बर देख सकत हो आप मन हा, दाल और भात बनात हों, है ना। तो नहा धो के मैं रेडी हो चुके हवों, है ना। नहा धो के बनात हों अभी खाना, मतलब रोज नहा धो के बनात हों संगवारी हो। मतलब नया रूटीन चालू करत हों, नहा धो के खाना बनाना है। पहले बिना नहाए बनात रहों, अब नहा धो के बनात हों मंदिर से आए के बाद। तो अभी मैं हा खाना बनात हों एती बर दाल और चावल, है ना। तो संगवारी हो, सब झन हा अभी ऊपर में हाबे और पापा तो अपन काम में चले गए, आज सुबह से ही काम में चले गए हवे। तो अभी तो खाना वगैरह बनात हों मैं हा, ठीक है। तो आप मन ला आगे वीडियो में मिलहूँ, आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो। और आज का का होही तेला आप मन ला वीडियो के माध्यम से दिखाहूँ संगवारी हो, तो लास्ट तक देखहू मोर वीडियो ला। और बहुत दिन से अभी वीडियो नहीं बनात रहों संगवारी हो, काबर कि कुछ कुछ खरीदी करत रहों, है ना, मतलब बचे रिहिस ते मन ला। और मोर में भी जो जो सामान खरीदना रहिस, वो सब ला मतलब खरीदी चलत रहिस, तो ओकर कारण वीडियो नहीं बना पात रहों मैं हा। तो चलो आप मन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहो, ठीक है। संगवारी हो, अभी हो गए है 11 बजने वाला है, 5 मिनट बस बचे हैं और नाश्ता पानी हो गए है संगवारी हो, है ना। आज मतलब कुछ स्पेशल नाश्ता करे हैं, मतलब बाहर से लाए हैं नाश्ता, है ना, डोसा और समोसा लाए हैं संगवारी हो। घर में बनाए के मन नहीं करिस तो मतलब सुबह टाइम बने संगवारी हो रोटी, है ना, काबर कि पापा बुकिंग में मतलब काम में गइस हे तो ओकर लिए नाश्ता में रोटी बनाए रहे हैं ना। और वो खाना भी बन चुके हैं, दाल और चावल बताए रहों आप मन ला, दाल चावल बनात हों करके। तो संगवारी हो, अभी मैं हा यहाँ पास सब्जी बनात हों संगवारी हो, मतलब कि टमाटर की चटनी, है ना, दिखात हों आप मन ला, ये दे। काबर कि हमर घर के मन संगवारी हो, मतलब दाल भात नहीं खान बोलथे, तो ओकर कारण मैं चटनी बनात हूँ। और पूरा काम मन बचे हुए है ना, अभी बर्तन वगैरह साफ करे के। तो 11 बज चुके हैं संगवारी हो, तो फिर खाना वगैरह पूरा कंप्लीट होही बन के, ओकर बाद बर्तन वगैरह साफ करहूँ, फिर अपन जो बाकी काम है ओला करहूँ, है ना। तो एती बर अभी टीवी चलत हे, टीवी देखत देखत खाना बनात हूँ ना। और एकर पेपर है संगवारी हो, पढ़े नहीं एक बूंद भी, एक बूंद। कल पेपर है और देखो कितना आराम से बैठे है और टीवी देखत है। जा ना पढ़ ना, एक बूंद भी टेंशन नहीं है। ऐसे लगता है जानो मानो पूरा पढ़ के बैठे है, जैसे इतना टेंशन फ्री बैठे रहते, भगवान जाने का लिख के आथे पेपर में ते। तो चलो संगवारी हो, आप मन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहो, है ना। मोर काम खत्म होही, ओकर बाद जो काम बचे ओला पकड़हूँ, है ना, दूसरा काम। तो चलो आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, अभी हो गए शाम के 6 बज चुके हैं ना, और मैं हा दिन भर मतलब और वीडियो शूट नहीं करे हूँ संगवारी हो, काबर कि मैं हा बनात रहे हूँ ब्लाउज, है ना, आप मन ला दिखात हूँ मैं हा। तो संगवारी हो, मैं हा मतलब ब्लाउज बनात रहे हूँ दिन भर, ओकर बाद बनिस फिर थोड़ा से आराम करे हूँ, है ना, फिर अभी शाम को खाना खाहूँ। तो मोर सासू माँ संगवारी हो, मतलब कि ना, ब्लाउज बनाए बर भिजवा है, तो वही ला बनात रहे हूँ मैं। मोर तो बन के कंप्लीट हो गया, मम्मी के भी बन गए हवे, और मोर मौसी है ना साड़ी भिजवा है, तो ओकर भी अब ब्लाउज बनाना है, तो दिखात हूँ आप मन ला। ये रे संगवारी हो, मोर सासू माँ के साड़ी है ना, तो यही साड़ी मन के ब्लाउज बनाना है करके भेजे हवे, तो दो ठन बनाना है संगवारी हो ब्लाउज ला, तो दोनों बन के कंप्लीट हो चुके हवे। तो एक ठोक ला कल बना रहे हूँ और एक ठोक ला आज बनाहूँ, और काज बटन करके बचे हवे, तो वही सब करहूँ, दिखाती हूँ आप मन ला। ये दे, एक ठो ये वाला ब्लाउज संगवारी हो, ब्लाउज बहुत सुंदर हवे, है ना। और एक ठो ये वाला ब्लाउज हवे, ये दे। तो अभी एकर काज बटन होना बाचे हवे, है ना। और आज मार्केट हवे संगवारी हो, तो मार्केट जाबो थोड़ा देर में, तो आप मन ह वीडियो में कंटिन्यू बने रहो, ठीक है। और मैं हा तो अभी तैयार वगैरह हुए नहीं हूँ मार्केट जाए बर। अभी मतलब सोए रहे हूँ, सो के उठे हूँ, फिर खाना वगैरह खाए हूँ, भूख लगत रहिस तो, काबर कि दिन भर से खाना नहीं खाए रहे हूँ, सीधा नाश्ता ही करे रहे हूँ और सीधा काम करे बर बैठे रहे हूँ। तो 3:30-4 बजे पूरा मोर ब्लाउज बन के कंप्लीट होइस हे, है ना। तो संगवारी हो, चलो आप मन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहो। अभी मैं हूँ मार्केट। सब हो, मैं अभी रेडी हो चुकी हूँ मार्केट जाए बर, देख सकते हो आप मन, है ना। तो चलो फिर निकलथन। आज मम्मी ला थोड़ा सा लेट होही काम से आए बर, तो हमन दोनों बहनी जात हन संगवारी हो। तो चलो फिर चलथन। अब बहनी यहाँ निकल गई है बे। चलो संगवारी।